وہ हेल्थ और एजुकेशन पे होगी कि जो वर्कर्स हैं, जो मजदूर हैं, चूँकि आजकल महंगाई बहुत है, हालात बहुत तल्ख होते जा रहे हैं, तो उनको हम सोशल सिक्योरिटी के नेट में लेकर आएँ और जो बुनियादी चीज़ें हैं ख़ास तौर पे एजुकेशन और हेल्थ उसकी फराहमी हम यकीनी बनाएं। तो उस पर हम काम कर रहे हैं। आज मैंने अदालत को तफसीलात से आगाह किया है। एक एक करके बोले जरा यार, एक एक करके बोलेंगे तो मैं सुनूंगा। ये फरमाइएगा कि टोटल फंड कितने हैं आपके पास इस वक्त, क्योंकि मुख्तलिफ किस्म की बातें चल रही है, कभी 30 अरब कभी 200 मिलियन की बात चल रही है, लेकिन ये वाज़ेह कर दीजिएगा कि टोटल आपके पास फंड कितने हैं और उसके साथ साथ रजिस्ट्रेशन का अमल अब तक क्यों ताखीर का शिकार रहा। 30 लाख वर्कर हैं लेकिन 6 लाख सिर्फ रजिस्टर्ड है, उनको रिलीफ क्यों? पहली बात तो ये है कि 30 लाख का जो नंबर है वो कोई बिल्कुल कंफर्म नहीं है, इसलिए कि डेटा किसी के पास नहीं है। सब अंदाजे से कहते हैं कितने होंगे। जो हमारे पास रजिस्टर्ड वर्कर्स हैं 6 लाख, वो यकीनी तौर पर कम है। इससे ज़्यादा लोग हैं जो काम कर रहे हैं फैक्ट्रियों में, और मैंने वही तफसीलात सारी रखी है कि किस तरह से हम उनको रजिस्टर्ड करने जा रहे हैं, और जो तरीक़ाकार हमने अडॉप्ट किया है उससे यकीनी हो जाएगा और वो तमाम लोग रजिस्टर्ड हो जाएंगे और डेटा हमारे पास उसका कंपाइल हो जाएगा, जो पाकिस्तान में उससे किसी सूबे में किसी के पास नहीं है। ये नादरा के साथ प्रोजेक्ट सिंध पहला सूबा है जिसने शुरू किया है। जो फंड्स की बात आप कर रहे हैं, फंड्स हमारे पास सेसी में अलग हैं। मेरा ख्याल है 6 अरब के करीब हमारे वहाँ डिपॉजिट हुए हैं, और जो वर्कर वेलफेयर बोर्ड है उसके पास तकरीबन कुछ 33 बिलियन जो हैं वो इस वक्त हमारे पास है। लेकिन इससे बहुत ज़्यादा पैसा हमारा हाई कोर्ट में फंसा हुआ है, जो लिटिगेशन 10 साल से चल रही है, जिसकी वजह से वो पैसा यहाँ आ नहीं रहा है। लेकिन ये पैसा बाजार अच्छा खासा लगता है, लेकिन जो प्लान्स हमारे हैं, जितनी बड़ी तादाद में वर्कर्स को रजिस्टर्ड करने जा रहे हैं, जितने उनको हम सहूलियात फराम करने जा रहे हैं, ये पैसा उसके काम आएगा और उस पर हम एक मॉडल बनाएंगे जिसकी बुनियाद पर ही सारा काम करेगा। फाइनेंशियल मॉडल में बनाना पड़ेगा। अगर मिसाल के तौर पर जो आप 30 लाख कह रहे हैं, मुझे नहीं पता 30 होते हैं 25 होते हैं, लेकिन अगर 20-25 लाख वर्कर रजिस्टर्ड हो जाते हैं, उनकी फैमिलीज आ जाती हैं, तो उनको हेल्थ और एजुकेशन की सहूलत देने के लिए आपको बेपनाह पैसा चाहिए, और ये वो पैसा होगा जिसको हम उस काम के लिए इस्तेमाल करेंगे। और जाहिर है कि इसके अंदर हमें इन्वेस्टमेंट भी करनी पड़ेगी, इसी से पैसा कमाना पड़ेगा, और वो एक पूरा मॉडल हम उससे बनाने के लिए काम कर रहे हैं। सही साहब, आप ये बताइए, हर साल पेश किया जाता है तो माना वर्कर की कम से कम जो 25,000 तनख्वाह की जाए, मगर अभी भी जो है कुछ लेबर में जो है तकरीबन 8,000, 10,000, 15,000 तक की तनख्वाह दी जाती है। ये लेबर से ज्यादती नहीं है? इस सवाल से उस मालकार के खिलाफ देखें, ये ज्यादती नहीं है, ये कानून की खिलाफवर्जी है। इस वक्त जो कानून है सूबा सिंध में, उसमें कम से कम तनख्वाह जो है 25,000 मिलनी चाहिए। लेकिन इसमें मसला ये है कि लेबर डिपार्टमेंट के लिए ये पॉसिबल नहीं है कि हमारी जगह जाकर वेरीफाई कर सकेंगे कहाँ 25 मिल रही है, कहाँ 25 नहीं मिल रही है। मैं बारहा हर जगह जहाँ मुझे मौका मिलता है, और आज मैं आपके जरिए भी तमाम लोगों को ये कहना चाहता हूँ, अगर कहीं वायलेशन हो रही है और 25,000 तनख्वाह नहीं मिल रही है, तो हमारे डिपार्टमेंट के जो मुख्तलिफ ऑफिस हैं वहाँ इतला दें। बल्कि अभी शायद कुछ दिनों में हम एक कंप्लेंट सेल भी बनाने जा रहे हैं, जिसमें जहाँ 25,000 के जो कानून है उस पर अमल दरामद नहीं हो रहा, उस पर लोग शिकायत करें, हम उनके खिलाफ कार्रवाई करेंगे जो इस कानून की खिलाफवर्जी कर रहे हैं। तोशा खाना की लिस्ट जारी हुई है। इमरान खान की घड़ी पे तो काफी चर्चे थे। लिस्ट के मुताबिक कोई ऐसा हुक्मरान नहीं है जिसने औने पौने दामों या फ्री में ताइफ अपने नाम लिए गए हों। तो क्या फर्क समझते हैं जो इमरान खान ने ताइफ लिए या जो दीगर हुक्मरान? ये बड़ा अच्छा सवाल है आपका। देखें, तोशा खाने का जो कानून है ना, उस कानून के मुताबिक अगर किसी को कोई तोहफा मिलता है तो एक तो उसकी अगर जो कीमत है वो बहुत कम है, उसकी भी कोई शायद अमाउंट लिखी हुई है, तो वो फ्री में भी उसको ले सकता है। लेकिन अगर उसकी कीमत ज़्यादा है, तो पहले ये 20% हुआ करता था, फिर 15% होता था, फिर पीपल्स पार्टी ने 20 कर दिया, फिर बाद में ये 50 हो गया, तो उतनी कीमत अदा करके वो ले सकता है। ये कानून में जुर्म नहीं है, जिसने भी लिया ठीक लिया कानून के मुताबिक। अब अखलाकी तौर पर गलत है सही, उस पर बहस हो सकती है, लेकिन कानून के मुताबिक ठीक है। इमरान खान चैंपियन ने जो काम किया है ना, उसने वो काम किया है जो पाकिस्तान की तारीख में किसी ने नहीं किया। उसने तोशा खाने से सामान लिया और मार्केट में बेच के उस पर पैसा कमाया है, और ये जो है वो गुंजाइश कानून में नहीं है। कानून अगर आप पढ़ें तो उसमें ये लिखा है कि जो तोहफा आपको मिलेगा उसकी आप इतनी कीमत दे के उसको रिटेन कर सकते हैं। रिटेन का मतलब है अपने पास रख सकते हैं, रिटेन का मतलब ये नहीं कि बेच देंगे। तो इमरान खान ने वो जो कीमती तोहफे थे जो करोड़ों अरबों के थे, उसकी ना सिर्फ ये कि वैल्यूएशन कम करवाई और फिर वो कम वैल्यू पर लिए और लेकर मार्केट में बेचे। लेकिन इस पर एक और भी सवाल है कि इमरान खान ने जब वो तोशा खाने से वो चीज़ें उठाई तो उस वक्त भी वो पैसा उसने वहाँ नहीं दिया, और जिस दुकान की रसीद उसने दी, उस दुकान की वीडियो आपने देखी होगी इस्लामाबाद में, वो मालिक कहता है कि जी ना ये रसीद मेरी है ना मैंने खरीदी है, और असल जो खरीदार था वो दुबई में बैठा है, वो सामने भी आ गया है। तो इसमें झूठ भी है, मकारी भी है, बदयानती भी है, चोरी भी है, डाका भी है। इसलिए इमरान खान ने जो किया है
وہ پاکستان کی تاریخ میں کسی نے نہیں کیا. اس لیے ہم کہتے ہیں کہ یہ گھڑی چور ہے، توشہ خانہ کا چور ہے. مسلسل پیپلز پارٹی 15 سالن دان حکومت اقتدار میں آئی، بدقسمتی سے بجائے جو سندھ کی خدمت کجے ادارہ بہتر کجن سمورا ادارہ تباہ تھی خاص طور سے کرپشن سبب یہ سبب ہے جو عوام ان سبب کے کرے جو پیسو کورٹ میں بیٹا وڈے میں وڈو مسئلو نہ کم نہ مان جو جو پیپلز پارٹی حکومت سندھ کے دھاڑیل راج میں تبدیل کرے چھوڑی. دیکھیں پہلی بات تو یہ ہے کہ یہ آپ کا ایک نقطہ نظر ہے، آپ نے رکھا ہے، آپ اسے کہہ سکتے ہیں، میں اسے اتفاق نہیں کرتا. ایشوز ہیں صرف صوبہ سندھ میں نہیں ہیں، پورے ملک میں ہیں اور ہم ان کو حل کرنے کی کوشش کر رہے ہیں. جہاں تک پیپلز پارٹی کی بات ہے، میری رائے میں ایک سیاسی کارکن ہوں. جو پیمانہ کسی کو بھی جانچنے کا ہوتا ہے کہ عوام اس پر اعتماد کرتی ہے کہ نہیں کرتی ہے، وہ آپ کے کہنے سے نہیں ہوتا، وہ انتخابی نتائج اس کو بتاتے ہیں. پیپلز پارٹی 2002 کے الیکشن سے لے کے 2018 تک ہر انتخابات میں صوبہ سندھ میں اس کی نشستوں میں اضافہ ہو رہا ہے، اس کے ووٹ میں اضافہ ہو رہا ہے. اس کا مطلب یہ ہے کہ ہم کچھ نہ کچھ ضرور کر رہے ہیں جس کی بنا پر لوگ ہم پر اعتماد کر رہے ہیں. باقی بالکل آپ نے ٹھیک کہا، مسائل ہیں، کہیں لا اینڈ آرڈر کا ایشو آ جاتا ہے، کہیں نہیں کہیں کوئی مس گورننس ہوتی ہے، کہیں صحت کے ایشوز ہوتے ہیں، کہیں اسکولوں میں پرابلمز آتے ہیں. ہم اس کو حل کرنے کی کوشش کر رہے ہیں. باقی جو آج مجھے بلایا گیا، مجھے نہ کرپشن پہ بلایا گیا نہ مجھے عدالت نے بلایا تھا. میں نے پہلے کہا کہ میں والنٹیرلی خود آیا ہوں. جب عدالت ایک میرے ڈپارٹمنٹ کے متعلق کیس سن رہی تھی تو میں نے یہ مناسب سمجھا کہ میں عدالت کے سامنے آ کر اپنا نقطہ نظر رکھوں اور یہ بتاؤں کہ ہم پلاننگ کیا کیا کر رہے ہیں اور ہمارا پلان کیا ہے. آخری سوال ہے، عمران خان کو آج توشہ خانہ کیس میں اسلام آباد عدالت نے گرفتار رکھا ہے. ہائی کورٹ نے ان کا جو گرفتاری کا آرڈر تھا وہ اسی بنیاد پر معطل کیا تھا کہ 13 کو پیش ہوں گے، لیکن آج انہوں نے ریلی کا اعلان کر رکھا ہے. کیا آپ سمجھ رہے ہیں کہ دیکھیں بات یہ ہے کہ جتنی ریلیف اور جتنی جلدی ریلیف عمران خان کو عدالتوں سے ملتی ہے، اللہ کرے کہ یہ سب کو ملے. اور یہ بری بات نہیں ہے، ریلیف ملنی چاہیے، لیکن صرف عمران خان کو نہیں ملنی چاہیے. عمران خان جو بار بار یہ کہتا ہے کہ یہ ملک جو ہے وہ دو مختلف اس میں تقسیم ہے کہ امیر کے لیے کوئی قانون ہے، غریب کے لیے کوئی قانون ہے، لیکن بدقسمتی سے یہاں لگ یہ رہا ہے کہ دو قوانین تو ضرور ہیں کہ عمران کے لیے الگ قانون ہے، باقی ملک کے لیے الگ قانون ہے. تو جتنی تیزی سے ریلیف عمران کو ملتا ہے وہ ڈنکے کی چوٹ پہ مسترد کرتا ہے کہ میں عدالت میں نہیں جاؤں گا، عدالت بلاتی رہتی ہے نہیں جاتا ہے، گرفتاری کے وارنٹ نکلتے ہیں اور دوسری عدالتیں 1 گھنٹے میں درخواست فائل ہوتی ہے، اگلے آدھے گھنٹے میں وہ لگتی ہے اور اگلے 10 منٹ کے اندر اندر اس کو ریلیف مل جاتا ہے. یہ جو مہربانیاں عمران خان پہ ہو رہی ہیں وہ نہیں ہونی چاہیے. عمران خان کے اس وقت جو کرتوت ہیں، جو حرکتیں ہیں، وہ ملک دشمنی ہے. وہ اس ملک کے اداروں کو کمزور کرنا چاہتا ہے، اس ملک میں فتنہ فساد پیدا کرنا چاہتا ہے، اس ملک کے معاشرے کو تباہ کر رہا ہے. اور اس طرح اگر کوئی شخص کر رہا ہے تو اس کے ساتھ کسی بھی طرح کی رعایت عدالتوں کو نہیں کرنی چاہیے. عمران خان اگر قانون کی خلاف ورزی کر رہا ہے، کوئی جرم کر رہا ہے تو اس کو سلاخوں کے پیچھے ہونا چاہیے. اس کیس میں آپ آج عدالت میں پیش ہوئے ہیں تو اس میں عدالت نے کیا احکامات جاری کیے ہیں، یہ صرف واضح کر دیں. دیکھیں مختلف، بلکہ آپ بتا دیں، شبیر شاہ صاحب ہمارے وکیل ہیں. اور یہ عدالتوں کی جو آپ نے بات کی ہے کہ 10 سالوں سے پیسے پینڈنگ یہ بتا رہے ہیں ٹھیک ہے، آپ اس کو ایسے کر لینا. ٹھیک ہے. بسم اللہ الرحمن الرحیم. یہ بہت امپورٹنٹ مسئلہ ہے لیکن اس کو ذرا سمجھنے کی ضرورت ہے آپ سب کی طرف سے. دیکھیے سندھ ہائی کورٹ میں اس وقت، سر آپ ذرا غور سے سنیے اس کو. صبح وزیر سعید غنی سکھر میں میڈیا سے گفتگو کر رہے تھے. انہوں نے کہا کہ عمران خان نے توشہ خانہ کے تحائف مارکیٹ میں فروخت کیے. عمران خان نے تحائف بیچ کر پیسہ کمایا.